पै नू हो रहा, बस रेता का भी धन बना लिया। हाय माया, हाय धन, अरे कितना बोळा हो रहा इंसान। ए बेबे, मैं न्यू कोनी कहंदा, ए रुपया ना कमाओ, कमाणा पड़ेगा, महंगाई का जमाना सै, ताऊ बाळक क्यूकर पाळेंगे? मैं भी तो गीत गा गा बाळक पाळ रहा हूँ, कोई कुछ करता, कोई कुछ। पीसा कमाणा पड़ेगा भाई, महंगाई का जमाना, बच्चे नहीं पळेंगे। पर मैं एक निवेदन करणा चाहता हूँ, इसे रुपया नै फूकोगे, चूल्हा में दोगे इसे रुपया नै जिसमें किसे की बद्दुआ छुपी है, आग लाओगे इसे रुपया कै जिसमें जो तुम किसी का हक मार के बटला करण लाग रहे हो, याद रखना, जो पाप का पैसा तुम इकट्ठा कर रहे हो, एक ना एक दिन वो पैसा आपके गळ की फांस बनेगा। मेरी बात नै लिख लो, पेन कागज काढ के आड़ै ही इस बात को लिख लेना आप। पाप की कमाई कभी फाबेगी नहीं, आगै आवैगी या चीज। आज नहीं तो 2 साल पाछै, 2 साल पाछै नहीं, 4 पाछै। आड़ै तो सुरग सै भाई, आड़ै नरक सै, ये बखाण की बात। नोले आदमी मर जा सै, ना तेल का कढ़ाया में गेरै सैं, ना फ्राई करके काढै, ऐसा कुछ नहीं है। यही तो है कर्म भूमि। आड़ै तो आदमी कर्म करै सै, आड़ै भोग भूमि है, आड़ै भुगतेगा भाई, सारी चीज आड़ै है। पिछली बार जैसे कर्म करे उस अनुसार इस बार जन्म मिल्या है। इब जिसे कर्म करांगे उसे आगे मिल जाएंगे। बेबे, हाथ जोड़ूं सूं थारे आगे, हक ना मारियो अपणे भाई का, नहीं तो बेबे आड़ै कीड़े चालेंगे और किते स्वर्ग नरक नहीं है। एक निवेदन भाइयों से भी करना चाहूंगा भाई, अपणी बाहणों का हक मत मारना। 10 नूहां की कमाई तै पूरा पाटैगा। दादा पुरखाराम न्यूए सिखावै सै, मेरे बच्चों, ए मेरे बेटो, ए मेरी बेटियों, मेहनत की कमाई का करके खाइयो, किसे का हक ना मारियो। दादा पुरखाराम न्यूए कह, इसतै न्यारा किमे नहीं कहता। बोल दादा पुरखाराम की। अर ना भाई, दादा नै ना तो पूरी चाहती, ना हलवा चाहता, ना खीर चाहती, ना इन्नै घंटी चाहती, ना किम्मे नहीं चाहता। इन्नै चाहिए आत्मा सीधी, जमीर जिंदा, इंसानियत जिंदा, सीधी नीत चाहिए भाई, प्रेम चाहिए, भाईचारा चाहिए, सुख शांति चाहिए, लाड चाहिए, बाहण भाई का मुलाजा चाहिए। इसतै न्यारा दादा किम्मे नहीं मांगता भाई, बाकी अपणी अपणी सोच की बात। जब एक भाई एक बाहण का मान सम्मान करता है, बड़ी बाहण होगी तो कहेगी, रे बीरा रे, बढ़िया बाहण का जिक्र आवै, नकली का नहीं है। भतेरी कुलच्छणी इसी है जुणसी भाई तै कोई मतलब नहीं, नू देखेंगी तीळ किसी है, सूट किसा लिया, उन्हां नू पलट पलट देखेंगी। अर फेर जे सस्ता होगा तो फेंक के मारे, नू घूमदा जागा सूट बाहर गाल। मन्नै कह्या इतनी शर्म नहीं आई रे, ये चिथड़े ल्या के दे दिए 150 रुपया का, मन्नै कदे देख्या नहीं। ए बेबे, 10 नूहां की कमाई तै पैंडा छूटेगा, 10 नूहां की कमाई तै काम चलेगा। मेरी बहनों, लेणे देणे से किसी का पूरा नहीं पटता है। ए मेरी बहन, जिसा मिले उसा माथा कै ला के चुचकार्या करो। भाई बड़ी अनमोल चीज, जिसके कोई ना, उन्नै पूछ के देख। न्यू कहेगी, ए चाहे जमा छेके कबाड़े करदा हो, चाहे नरी दारू पींदा हो, पर एक भाई तो राम नै मेरै भी देणा चाहिए था। माँ बाप के सदा बैठे रहेंगे, ये तो मर जाएंगे। मैं भी न्यू कहण जोगी हो जाऊंगा, मैं म्हारा भी घर सै, पर इब किसकै जां? ए मेरी बहनों, एक निवेदन, एक प्रार्थना आपसे है, ए कदे भी जिंदगी में अपणे भाई तै मत रूसियो बेबे, भाई बड़ी अनमोल चीज। और भाइयों से भी निवेदन है, आपको भी मैं निवेदन करता हूँ, अपणी बाहणां तै मत रूसियो भाई। मेरा साथ है भाई, बड्डी बाहणां की उम्र 50-50, 55-55 साल की हो रही है, बूढ़ी हो रही है मेरी बाहण, सारे में बड्डी। क्यों, मेरा जन्म बहुत बाद में होया है। उनका तो मैं बेट्यां बरगा हूँ, छाती कै ला के पुचकारेंगी। मेरै माँ नहीं है। 1 फरवरी 2016 को मेरी माँ दुनिया से चली गई, लेकिन आज भी मेरी बड्डी बाहण मेरी माँ समान है, छाती कै ला के पुचकारेंगी, न्यू कहेंगी, भाई तन्नै म्हारा नाम ऊंचा कर दिया रे बीरा। जब भी जाऊं ना छाती कै ला के, न्यू कम तै कम 5 मिनट चेपे रहेंगी अपनी छाती कै। क्यों? क्योंकि उनके शराबी हो, वो जानती हैं भाई का प्यार क्या होता है। आपसे भी मैं निवेदन करना चाहता हूँ, बेबे, बेईमानां में आके भाई तै मत टूटियो, और भाइयां तै प्रार्थना करूँ हूँ, भाई बाहणां तै मत टूटियो। यही सत्संग है, यही कीर्तन है, बाकी किमे कोनी भाई, बखाण की बात। सुनियो भाई, एक बाहण का मन खुश हो जाता है, कहेगी, भाई मैं तन्नै आशीर्वाद दूं, तेरे बाळक जिंदे रहे, तेरे जुग जुग खेड़े बसियो, तेरे सोने चांदी के मंडेरे हो जा, तेरे बाळक सुखी रहे, तेरा काम में वृद्धि हो। और छोटी बाहण होगी तो कहेगी, भाई मैं तुझे दुआ देती हूँ, मेरी उम्र भी तेरे लाग जा। ए बेबे, बाहण बणो तो बढ़िया बणियो, ए कुलच्छणी मत बणियो। आइए, बहुत प्यारा भजन है, तमने खूब सुण्या, खूब वायरल करया, बच्चे बच्चे की जुबान पै आया। अर ईब तो बड़ी खुशी होवै, कई जगह वीडियो में देखता हूँ मैं, भाती मिणे है लुगाई, उड़ै भी गाण लागी इस गाणे नै, इतना बढ़िया है बेबे मेरी गेल्यां गाइयो। एक बहन दुआएं देती अपने भाई को, क्या कहती है, सुनेगा भला। खेड़े खेड़े। अनिल सन ऑफ श्री जसवंत चाहर, गांव कुलेरी से 11,000 रुपए दादा के चरणों में देते। जोरदार ताली बजाओ जी चाहर साहब के लिए, परमात्मा आपको बनाए रखे। जय हो दादा की। बाहण भाई का भजन, बेबे ताड़ी बजाइयो मेरी बाहण, सारे भाई। और सुनो भाई, सत्संग भजन कीर्तन जागरण, क्या कहती है एक बाहण? अरे तेरे जुग जुग बसियो खेड़े रे, बाहणां की कदर करणे आळे। जुग जुग बसियो खेड़े, समझती तो होगी है, समझो। देखो, नई नई बहू आया करे अर बुढ़िया के पैर बोच्या करे, वा बूढ़ी कहा करे, थारी जोड़ी बणी रहे, तेरा बेटा जिंदा रहे, हैं? अर तू बूढ़ सुहागण हो, तेरे खेड़े बसे, वे कहा करे, मन्ने उड़े तै ठाया यो शब्द। उड़े दिमाग में आया, एक बहू पैर बोचण लाग रही बुढ़िया के, अर मैं उड़े बराबर में बैठा था, उसने बुढ़िया ने नू कहा, नी तेरे खेड़े बसियो बेटी। मैं उड़े तै दिमाग में सेट हो गया, मैं कहा, यू शब्द जरूर लिखूंगा, ये जमीन से जुड़ी हुई चीजें हैं। आइए, क्या कहती है? रे तेरे जुग जुग बसियो खेड़े रे, बाणा की कदर करण आले। तेरे जुग जुग बसियो खेड़े रे, बाणा की कदर करण आले। तेरे जुग जुग बसियो खेड़े रे, बाणा की कदर करण आले। मीठी मीठी ताली बजा के, जय हो। बहुत अच्छे उस्ताद हो। और सुनिए बेबे, एक एक बात सुणन की भाई। जिस घर में एक जवान बेटी होगी, जवान बाहण होगी, अपने भाई ने नू कहेगी, देख रे भाई, कदे मन्ने तो बेबे बेबे करे जावे, अर घर तै बाहर लिकड़े किसे की बाहण बेटी ने गलत नजर तै देखे, यू काम ना करिए। क्यां तै? देख भाई, जुकर तन्ने मैं प्यारी लागू सूं ना, सबने अपनी बाहण बेटी न्यू प्यारी लागे। अपनी छाती पै हाथ धर के देखिए, जे तू किसे और की बेटी गेल गलत करेगा, काल ने मेरी गेल भी गलत होगा भाई। अपनी छाती पै हाथ धर के देखिए, मन्ने बाहण समझे तो दूसरे ने भी समझिए, बखेड़ा ना करिए। नंबर 1 पे बाहण क्या कहती है? राह छोड़ दो थोड़ा बीच में को, रास्ता छोड़ दो। क्या बात है? आहा। हो सै बेटी बाहण एक सी, हो सै बेटी बाहण एक सी। हो सै बेटी बाहण एक सी। हो सै बेटी बाहण एक सी। सबने अपनी जान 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 एक सी। ना करिए कदे बखेड़े रे, बाणा की कदर करण आले। ना करिए कदे बखेड़े रे, बाणा की कदर करण आले। तेरे जुग जुग बसियो खेड़े रे, बाणा की कदर करण आले। बहुत बढ़िया सोनू भाई, क्या बात है। आहा। दूसरी लाइन मेरी बाणो, जो बढ़िया बहान होगी, वो तो मजाक करया रे छोरी, मेरी गेल भी मेरी बाण मजाक करया करे। अरे रामधन, बड़े रुपये लाग्या कमाण तू। भाई, इब आऊंगी देखे सकरात पे, अर बढ़िया बढ़िया सूट ल्यूंगी, 5-5 हजार आले, कदे पकड़ा दे 50-50 आले। फेर मन्ने कह दे, बेबे, थारा ए दिया है, मेरे तो रखे। फेर पुचकारेंगे, भाई, मजाक करा, कील ताके की जरूरत कोनी। एक बढ़िया बाण बेरा के कहोगी, भाई, ना तेरा सोना चाहिए, ना तेरी चांदी चाहिए, एक चीज मांगती हूँ। क्या? 50 रुपया की केळ्यां की दर्जन आवे सै बीरा, वो 50 भी मैं दे दूंगी रे, कदे खर्चा तै डरता हो, पर मेरे भाई, मन्ने वचन दे, इतने मैं जीऊं, चाहे मैं बूढ़ी हो जाऊं, मेरा घरां आणा जाणा नहीं छोड़ेगा। जो बढ़िया भाई होगा, अपनी बाण का घरां आणा जाणा नहीं छोड़ेगा भाई। जो असली होगा और जो नकली होगा, वो तो भाई तोळा ही बदल जाया करे। एक बाण सिर्फ इतना ही मांगती है कि मेरा भाई मेरा घरां आंदा जांदा रहे। इतनी मरोड़ हो है भाई की, लुगाई न माड़ी सी काली हो जाओ, पीर उसमें ससुराड़ में पड़ती है, कहेगी, करूंगी मेरे भाइयां धोरे फोन। 1 मिनट में भाइयां ने तो ये माना जो थानेदार है। चाहे किसे हो, भाइयां की मरोड़ न्यारी हो। एक लुगाई ने इतना प्यारा अपना पति भी नहीं होता, इतना प्यारा अपना बेटा भी नहीं होता, जितना प्यारा भाई हो है। पति मर जाएगा, दूसरा मिल जाएगा, ब्याह कर लेगी। बेटा और जाम लेगी, भाई कड़े था, भाई कैसी चीज नहीं है। मांग मांग के पेट भरो, थारा ठीक गुजारा हो सै। के बेरा तने बाण ने भाई कितना प्यारा हो सै। इसकी तो रीस है नहीं। एक निवेदन, एक प्रार्थना और करना चाहता हूँ। मेरी बाण बेटी ज्यादा संख्या में बैठी है, मैं भजनी कोन्या बेबे, भजन गान कोन्या, मैं तमने समझाण आया हूँ, थारा छोटा भाई हूँ। के भाई बिना ना सरे जगत में और चीज बिन सर ज्या। वा घर घर कहती फिरया करे जब भाई परदेश डगर ज्या। थोड़े दिन में चिट्ठी आवे पढ़ के पेटा भर ज्या। वाए रांड कुहाया करे जिसका माँ का जाया मर ज्या। ए मेरी भाणो, तुम लड़ते हो ना, इसी भूंडी गाल दिया रो, भाई रो ही रांड मत कहा करो। जिसका पति मर जा वा विधवा होती, जिसका भाई मर जा वा रांड हुआ करे। बेबे या गाल ना दिया रो। आज दादा के चरणां में आई हो, मन्नै वचन दे के जाओ, मन्नै अपणा भाई जो मानती हो ना, दिल तै मानती हो, एक बार हाथ ठा के मन्नै वचन दो, जिंदगी में गाळ नहीं दोगी। ठाओ हाथ, जो मेरी बहन है वा हाथ ठाओ, जो मेरी बेबे हाथ ठाओ, दादा के चरणां में कदे गाळ नहीं दोगी। तू देवैगी ये गाळ, नीचे हाथ कर रही है बेबे, इसका मतलब जांदे जूत बजाओगी। ठा ले हाथ एक बार, सारे हाथ ठाओ। बोलिए दादा पुरखाराम भगत की जय हो। आज वचन लेके जाणा इसके चरणां में, आज के बाद गाळ नहीं दोगे किसी नै भी। नंबर 3 पे क्या लिखा? आहा। नहीं मांगती रे चांदी सोना, नहीं मांगती चांदी सोना, नहीं मांगती रे चांदी सोना, नहीं मांगती चांदी सोना, लेण देण की भूखी कोन्या, लेण देण की भूखी कोन्या, लेण देण की भूखी कोन्या, लेण देण की भूखी कोन्या। बस लाता रहिए गेड़े रे बाणां की कदर करण आळे। बस लाता रहिए गेड़े रे बाणां की कदर करण आळे। तेरे जुग जुग बसियो खेड़े रे बाणां की कदर करण आळे। अरे मेरी दादी बैठी है, मेरी ताई बैठी है, पुराणे जमाने की। धन्यवाद अंकल जी, आदरणीय अंकल जी, मान सम्मान करते हैं, का भी धन्यवाद। ये मेरी दादी बैठी नी, बूढ़ी बूढ़ी जुणसियां के दांत नहीं रह रहे मुंह में, जुणसी इनका मामा बचा लो, ब्याह है, भाई जान चला है, ब्याह है। बुरा ना मानियो। देखो, ये जाणै असली संस्कृति नै, आजकल आळियां नै कोनी बेरा इन्हां गीतां का। पुराणे टेमां में जब भाई कोठली लेके चाल्या करता ना, ये बूढ़ी लाइन बणा लिया करती गाळ में। पूरा लारा पड़ जाया करता, बोरला आळी बुढ़िया कट्ठी हो जाया करती सारी, अर गीत गाया करती, इसी सुथरी लाग्या करती, बेरा के गाया करती। आहा, मीठी तो कर तेरी अम्मा कोथली, मीठी तो कर तेरी अम्मा कोथली। अरे मां जाणा बहाण के, देसी पपैया री बोल्या पीपली। अरे मां जाणा बहाण के, देसी पपैया बोल्या पीपली। बण्या रहो रुजगार तेरा रे। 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 सुखी रहे परिवार तेरा रे। सुखी रहे परिवार तेरा रे। भाई सुखी रहे परिवार तेरा रे। सुखी रहे परिवार तेरा रे। मिट जा सब उलझेड़े रे, बाणां की कदर करण आळे। तेरे मिट जा सब उलझेड़े रे, बाणां की कदर करण आळे। तेरे जुग जुग बसियो खेड़े रे, बाणां की कदर करण आळे। सुणियो जी, एक भैया बात सुणन की है। कई मूर्ख मन्नै न्यू कहते, भाई रामधन गावै तो बढ़िया तू, पर तन्नै बोल्या पूरा ज्ञान कोनी। मैं कहा, फेर तू दे दे पूरा ज्ञान। बोल्या, तन्नै भजन लिख्या बाणां की कदर करण आळे, फेर मैं के गलत लिख दिया? न्यू बोल्या, भजन तो गलत कोनी लिख्या। बोल्या, पूरी बातां का ज्ञान नहीं है तन्नै। मैं, फेर तू दे दे ज्ञान। बोल्या, जिसकै घणी बाण हो नी, जिसकै घणी बेटी हो, बोल्या, उसकै गेल्या बात करके देखिए कितना खर्चा हुआ है। बोल्या, आया कदर करण आळा। मखा, ओ महामूर्ख, मेरी बात सुण ध्यान तै। मेरे हैं सात बाण, खूब आवां जावां सै भाई, अर मैं भी आऊं जाऊं सूं, सारियां के घणा प्रेम सै म्हारा आपस में। जे घणी बाण होण दे, घणी बेटी होण दे, न्यू टोटा आंदा हो, मेरे शरीर पर तो आज कपड़े भी नहीं होणे चाहिए थे, मतलब नंग होणा चाहिए था, मेरे पल्ले कुछ भी नहीं होणा चाहिए था। अर हम ठाठ ले रे, क्यों हो रहे हैं ठाठ? कभी सोचा? हमने गाणा बजाणा नहीं आता, हम कलाकार नहीं हैं, फिर भी हमारा काम नहीं रुक रहा। क्यों नहीं रुक रहा? क्योंकि ये बाणां की दुआएं हैं, आशीर्वाद है यू। अर ना तो भाई इसे इसे कलाकार पड़े, हम तो चरणां की धूळ भी कोनी भाई, हमने गाणा गुणा कोनी आंदा। फिर भी दादा पुरखाराम जैसे महापुरुष हमारे को बुलाते, क्यों? क्योंकि ये बाणों की दुआएं हैं कि भाई तेरा काम बढ़ेगा, घटेगा नहीं। ए मेरी बाणो, कदे किसे भाई के मन में न्यू बहम हो, भाई सुण लो रे, अक मैं मेरी बाण का घर चलाऊं, कोई किसे का घर नहीं चलांदा भाई। सब तै बड़ा उदाहरण आज का देख ल्यो, 15 साल हो गए गांदा नै, उस दिन का कदे नहीं नंबर पड़्या, आज क्यां तै नंबर पड़ गया? 27 जनवरी 2024 का खाणा दाणा परमात्मा नै, इस बाबा नै, इस दादा नै पहले लिख राख्या था भाई, अपणा खाणा दाणा खाण खातर आए भाई, किसे का कोई रोल नहीं है। आड़ै वै भगत बैठे हैं जिनका खाणा दाणा दादा के चरणां में है, ना तो इसे इसे भी भतेरे हैं। जुणसे आड़ै आए थे, प्रसाद नसीब नहीं होया, उल्टे खाली चले गए। क्यों? क्योंकि मोहर नहीं लाग रही खाणा पे। हम अपना खाणा दाणा लेणे के लिए आए, अपना दाणा पाणी लेणे के लिए आए। न्यूए जब कोई औलाद माँ के गर्भ में आती है, सबसे पहले उसका दाणा पाणी लिखा जाता है, उसके सांस लिखे जाते हैं, इतने दिन जीवेगा, उसके बाद मर जाएगा। न्यू बोल्या, जितनी चाबी भरी राम नै, उतना चले खिलौना। कोई आदमी मर जाएगा, दुनिया आले न्यू कहेंगे, ले भाई, इसका दाणा पाणी इतना ए था, बस पूरा हो लिया, इब और नहीं आगे। दुनिया में कोई ऐसा विद्वान नहीं है, कोई ऐसा महापुरुष नहीं, कोई डॉक्टर वैद्य स्याणा सोढ़ा नहीं जो मरे हुए में सांस घाल दे। ऐसा नहीं भाई, जो परमात्मा नै टेबला मार दिया ना, कोई टालणिया नहीं। ए बेबे, ए मेरे भाइयो, कोई किसे का आगे का नहीं खांदा भाई। दुनिया में हर एक इंसान अपणे भाग्य का खाता, अपणे कर्म का खाता है। कदे घमंड ना करियो कि मैं फलाणा का काम चलाऊं, कोई किसे का काम नहीं चलाता भाई। अर लेणे देणे से कभी घाटा भी नहीं होता। कदे ना सोचो दान करण तै पीसे घटे हैं, दान करने से पैसा बढ़ता है। संत कबीर जी ने कहा, चिड़ी चोंच भर ले गई, नदी ना घटियो नीर, दान दिए धन नहीं घटे, कह गए संत कबीर। मैं नहीं कहता, म्हारे महापुरुषों ने कहा, दान जितना करोगे फलेगा। और बाहण बेटी को दान करने से कभी टोटा नहीं आता। एक प्रार्थना और करना चाहता हूं भाई, ये मेरा समाज है, या मेरी काकी ताई, मेरी बाहण बैठी है, मेरे भाई, मेरे चाचे ताऊ बैठे हैं। एक निवेदन, एक प्रार्थना और करना चाहता हूं। के बेरा कै दिन की जिंदगी, न्यूए मर जावांगे भाई। आज मौका है, इसलिए मैं या बात कर रहा हूं। जाट मेहर सिंह नै एक रागणी में कह्या, न्यू बोल्या, साची बात बखत पे कह दे, इसमें के है चोरी, बिन भूमि जमींदारा सोना, बिन बालम की गोरी, मेरा मौका है। ए बेबे, आज एक प्रण और लेके जाणा, दादा पुरखाराम के चरणों में आप आई हो। चार दिन की जिंदगी है, सदा चालता रहेगा बंदे, सुख तै सांस नहीं, एक आगे नै कदम धरे, दूजे की आस नहीं। कोई भरोसा नहीं जीवन का। आज के बाद गाम में किसे की भी बेटी का ब्याह हो, सुणना ध्यान से, किसे की भी बेटी का ब्याह हो, चाहे गरीब हो, चाहे अमीर हो, चाहे वा किसे भी जात की हो, किसे भी धर्म की हो, आज एक प्रण लेके जाणा, दादा के चरणों में आई हो। एक तीळ जिसी भी पुगै हळवी भारी, 10, 5, 50, 20, 100 रुपये कन्यादान के हर एक ब्याह में धरोगी, आ ठा के समर्थन करो, आज करो समर्थन। भाई, आप भी कन्यादान डालोगे, चाहे किसे की छोरी का ब्याह, उठाओ हाथ दादा के चरणां में, बोल दादा पुरखाराम की। ये चीज सीखण आए हैं भाई, और निरे जयकारे लाण तै पेट कोनी भरदा। आज वचन लेके जाणा है, दादा जिसा भी पुगै ना, कन्यादान जरूर डालूंगा। माड़ा आदमी वो है जो कन्यादान ना डाले। ओ दादा जगन्नाथ नै एक बात में लिख्या है, न्यू बोल्या, भले भाग हों उस माणस के जिसकी आच्छी जगह कमाई लागे, ना अपण्या की मान्या करता जिसकै फूक पराई लागे। सजनो, देश कमावै सै ठेके पे दिया आवै सै, देश कमावै सै सट्टे आळां नै दिया आवै सै, देश कमावै सै डॉक्टरां कै दिया आवै। कोई कोई भाग आळा होता है जो कमाई करता है और दान में देता है, और दान किया हुआ पैसा कभी विफल नहीं जाता, कमाई फळेगी। बोल सत सनातन धर्म की। नंबर 4 पे क्या लिखा है? आहा। लिए दिए ना घटती माया, लिए दिए ना घटती माया, लिए दिए ना घटती माया, लिए दिए ना घटती माया। सब अप अपणा रे भाग बताया, तेरे सब अप अपणा भाग बताया, सब अप अपणा भाग बताया, सब अप अपणा भाग बताया। वो करताराम न मेरे रे बाहणां की कदर करण आळे, वो करताराम न मेरे रे बाहणां की कदर करण आळे। तेरे जुग जुग बसियो खेड़े रे, बाहणां की कदर करण आळे। करण आले। अच्छा लगा तो बेबे ताड़ी बजा दो भाई भी। बोलिए दादा पुरखाराम भगत की। एक निवेदन, एक प्रार्थना, गौ माता के चरणों में एक भजन हम रखेंगे। हमने एक मुहिम चलाई है भाई, इस भजन में 10, 20, 50, 100, 200, 500, 1000, लाख, करोड़ जितना भी पैसा आएगा, वो सारा का सारा पैसा ना तो मैं लेके जांदा, ना गाणिया लेवै, ना बजाणिया लेवै, ना साउंड आले ले, ना मंदिर में द्यां, वो पैसा कमेटी वालों को दे देंगे। वो पैसा सारा का सारा गौशाला के लिए इकट्ठा होगा भाई। उस पैसे से आप चारा, रोटी, गुड़, आटा, दाल, तूड़ी, जो थारा जी करे खुद खरीद लियो। जिन गौ माताओं को पेट भर चारा नहीं मिलता, उनके आगे चारा डाल के आना है। जिस पे जितना पुगै उतना, अरे बेटा, लड़कियां पाँव का हाथ नहीं लेते, ले भाई, 70 तो लिए हैं। जिस पे जितना पुगै, 1000 नहीं तो 500, 500 नहीं तो 200, 200 नहीं 100, 100 नहीं 50, 50 नहीं 20, 20 नहीं 10 तो होंगे, चाहे 1 रुपया हो। झोली आओगी थारे बीच में, मेरे धोरे ना आओ, दो चार भाई खड़े हो जाओ, दो चार मेरी भाण खड़ी जा, लुगाइयां में लुगाई, आदमी में आदमी, झोली कर ल्यो, मैं कोई शर्म नहीं भाई, धर्म की झोली है, कोई शर्म कोनी, उठ ल्यो, उठो, उठो। दो चार लोग, एक आड़ै सीध खड़ी हो जाओ, एक ओड़ तै, एक ओड़ तै, पांच चार लुगाई खड़ी हो जाओ, अर पांच चार भाई भी खड़े हो जाओ, छोरा में छोरे भाई, एक बार उठियो भाई, करियो मदद सी गौ माता के लिए, कोई शर्म नहीं मेरे भाई इसमें, ये तो गऊओं की झोली है रे, भाग आला करेगा भाई। कर ल्यो भाई एक बार झोली, करियो, करियो, पांच चार जने खड़े हो जाओ कट्ठे, उठियो भाई, उठियो। ए दो जनी खड़ी हो जाओ, कोई चुन्नी कोई शाल ले ल्यो बेबे, झोली कर ल्यो उसकी, और उस झोली ने सारयां का आगे अड़ा दो, जो इसमें गुप्त दान है जी, कोई नहीं देखता, चाहे एक चवन्नी पुगो भाई। भाई कर ल्यो रे झोली, मेरे धोरै आण लागे तो सारे, मैं गाऊंगा, कट्ठे करूंगा, मेरे धोरै ना आओ, झोली करो, झोली कर ल्यो। कोई दिखता है कोनी यार, किसे आदमी आड़े के बेरा नहीं, मेरी सुनाई ए नहीं कर रहे। ले बेबे, ले बेटा, आदमी हम आदमी भाई, घणे जने खड़े हो जाओ, न्यू कोनी पूरा पटै, पब्लिक ज्यादा है। पब्लिक का ब्योंत देखे तो न्यू लागे कई हजार रुपया होंगे, देखांगे बड़ा दानी गाम है भाई, बड़ी बड़ी कलम आऊं थी दादा के चरणां में। आड़े भी जोटा मारो भाई खूब, कोई नहीं देखता, भगवान देखे। ये चाचे ताऊ 50-50 के बिंडल पहर जे, एक दिन बीड़ियां टाळ हो जे, कि मेरे फांसियां दे, एक दिन गऊ चारा खा लेगी, पुण्य होगा। मेरा निवेदन है सभी से, जिस पे जितना पूगे करियो भाई, जिस पे नहीं है उधारे लेके दान कर दियो। सारा का आगे झोली अड़ा दियो जमा, कलाकारां का आगे भी। ना, मैं अपना गाऊंगा, देखियो आप, आनंद आएगा, चिंता ना करो, मन्ने ना दो, आप झोली में डाल दो भैया जी। ले एक बार मन्ने दो भाई, ये मेरे युवा साथी खड़े, थारे ते निवेदन कर सकूं, मेरी उम्र के हो आप। ताऊ। उठ लो यार, झोली कर लो भाई, मैं कोई शर्म कोनी भाई, गऊआं की झोली है, बड़े भाई यार। परणा ले लो कोई। ताऊ जी, आप ये चादर दे दो एक बार इन दोनों छोरियां ने एक बार। भाई जी, ये चादर ले लो आप दो जने, ये में कोई शर्म नहीं मेरे भाई, इसकी झोली, हाँ लो, ले जाओ, लो। ये ले जाओ। भाई जी, ये ले जाओ, लो। ले भाई, मारियो जोटा, रुपया का देखांगे भाई, बड़ा दानी गाम है, कोई कमी नहीं थारे गाम में भाई, बड़े दानी लोग हैं। हंगा लाके दान करो। एक रागणी कह ल्यो, एक भजन कह ल्यो गौ माता का। जींद के धोरे एक गाम सै जुलाणी, भले बख्तां उड़े जाटां का एक छोरा पैदा होया जिसका नाम था हरफूल। न्यू कह इतने वो जिया, उसने कोई गऊ का हत्था नहीं छोड़ा, सारे हत्थे तुड़वा दिए थे। गऊ भगत था बहुत बड़ा, किसी पाण बेटी की इज्जत पांच नहीं आण दी। जब हरफूल दुनिया से चला गया तो गौ माता की किते पार नहीं बसाई। और जुलाणी गाम में जाकर अपने बेटे को आवाज लगाती, रे हरफूल, किते मर गया खुर गया हो तो जन्म ले। क्या कहती है? आओ भाई, दान करियो, हंगा लाके भाई, जिस पे नहीं है मेरे पे ले लियो, बेशक तो मैं दे दूंगा, पर कोई ऐसा ना हो जो दान ना करे भाई। हाथ जोड़ के विनती है, दान सारे करियो, चाहे 1 रुपया कर दियो, झोली ने खाली ना जाण दियो, थारे आगे झोली आवेगी। गौ माता प्रार्थना करती है, क्या कहती है, सुनो देसी रंग हरियाणे का, क्या लिखा है? ए रे गौ माता तन्ने याद करे। ओ। ए रे गौ माता तन्ने याद करे, कित्ती खो गया पुत्र प्यारा रे। ए रे हरफूल जाट जुलाणी आले, ले ले जन्म दोबारा रे, तू ले ले जन्म दोबारा रे। ए रे गौ माता तन्ने और ले आओ, ओड़े कर ल्यो, न्यारे कट्ठे कर ल्यो, एक गेड़ा और मार आओ। दान आने दो भाई, हम लागे। जय हो। देखे गद्दारां का दुश्मन बन गया। दुश्मन बन गया। हाथ दुखी का थाम्या रे, तेरे जैसा शेर दूसरा ना दुनिया में जाम्या रे, ना दुनिया में जाम्या रे। तेरे सदा रे जीत में पाळा राख्या। तेरे सदा जीत में पाळा राख्या। तू तो कोन्या हरगिज हारया रे। तेरे हर फूल जात झुलाणी आळे, ले ले जन्म दोबारा रे, ले ले जन्म दोबारा रे। और एक प्रार्थना, तो दो तीन भाई आ जाओ, गेल्ले गेल्ले ने सीधे कर दे रो भाई रुपया ने। दो तीन भाई आ जाओ, मदद करवा दो, इन पैसा ने गेल्ले गेल्ले सीधे भी करते रहो। और एक एक गेड़ा और मार आओ, किमे न किमे और लिकड़ेगा। ए गाडण जोगियो, जितनी ल्यारी होए दे दो। ए गंगा में जो बहोगी गाडण जोगियो, थारा बटेऊ न्यारे रुपये ल्यावैगा, देख ल्यो। सही बता रहा हूँ, जुणसी दान नहीं करेगी, देख ल्यो, आज सांझ नै उसे का घर आळा ठेके कानी जावैगा, देख ल्यो। दान कर ल्यो बेबे, मौका है यू, रोज रोज मौका नहीं मिलेगा। ए दादा पुरखाराम, जो दान नहीं करे आज, जो दान नहीं करेगी ना, उसके लंबे लंबे ढेरे चलेंगे, देख लियो। दान करो मेरी भाणो, ये तो मजाक की बात है। दान करने से आपका पैसा फलेगा बेबे, घाटा नहीं होगा। चाचे ताऊआं तै प्रार्थना है, या गौ माता शीश देवेगी। मैं बोल्या, "गौ माता की," बोल्या, "जय।" मखा, "जय ना बोल माँ, और माँ जय तो कौन सा इसका पेट भरे है।" बोल्या, "गौ माता की।" मखा, "भूख मिटाओ, धरातल पे कुछ करके दिखाओ।" जयकारे तै गऊ का पेट कोनी भरदा भाई। किमे गोश्त दस पांच भी दान करो, जबे तो गऊ का पेट भरेगा, ऊं कोनी भरदा है। नंबर 2 पे गौ माता क्या कहती है? आहा। देखे रे रे माटी होली बेटा। रे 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 माटी होली बेटा। आज तेरी गौ माता की रेते के बाहर रुळन लाग री। लाज तेरी गौ माता की। रे लाज तेरी गौ माता की। और फिरै भूख में कागज खाती। हे रा रा रा, हे रा रा रा, हे रा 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 रा। फिरै भूख में कागज खाती। इब कोन्या मिलता चारा रे। हे रे हर फूल जात झुलाणी आळे, ले ले जन्म दोबारा रे, ले ले जन्म दोबारा रे। बंद बेटा, शेर इसा कोए पैदा हो तै, हो सही प्रबंध बेटा। रे हो सही प्रबंध बेटा। तेरे ते के दर्जा माँ का ये हिंदू। ये रे ते के दर्जा माँ का हिंदू। ये करके आज के नारा रे। ये रे हर कुल जात झुलाणी आले। ले ले जन्म दोबारा रे, ले ले जन्म दोबारा रे। चाहे कोई भी हो भाई, चाहे बूढ़ा हो, चाहे जवान हो, चाहे लड़का हो, चाहे लड़की हो, चाहे आदमी हो, चाहे लुगाई हो, चाहे बच्चा हो, चाहे कलाकार हो, चाहे आड़ै दुकान लाणिये हो भाई, चाहे साउंड वाले हो, चाहे बजाने वाले हो, चाहे कोई भी हो, चाहे कोई भी, गऊ सबकी माँ है। मैं सभी से हाथ जोड़ के विनती करता हूँ, आपकी जितनी सामर्थ्य है, चाहे आप 2 रुपये डाल दो, पर गऊ सेवा में सहयोग जरूर करिए लोगो। मेरा आड़ै आण का जब फायदा है, अर नहीं तो भाई मैं जींद ठीक था, मन्नै प्रोग्रामां की भूख कोनी। मन्नै भूख है क्यां की, मेरा सनातन ऊपर उठे। मुझे भूख है गऊ सेवा हो, मुझे भूख है बाणा की कदर हो, मुझे भूख है माँ बाप की सेवा हो। सिर्फ रुपये रुपया का भूखा नहीं होता एक सच्चा कलाकार, वो भूखा होता है अपनी संस्कृति, अपनी सभ्यता का। अर ना तो भाई जे इसी रुपया की भूख हमनै होंदी, हम भी डीजे आले गाने गावां, जो है भूंडा बोल रहे हैं, गरण गरण रुपया हमारे पर, हम इसी धन माया की आग नहीं लाणी भाई, हमनै जरूरत नहीं है इसे पैसे की, हमनै जरूरत अपने सनातन को ऊपर उठाणा है। धरातल पर कुछ करो। गौ माता के लिए देख ले कितने रुपये आ गए, वे थोड़ी देर में न्यू बता देंगे इतने आए हैं। और देखे जब मैं बोलूंगा ना, मेरी आत्मा पुलकित हो जाएगी। सबसे मेरा निवेदन, हाथ जोड़ के प्रार्थना भाई, चाहे कोई कितना बड़ा हो, चाहे कितना छोटा हो, अपनी क्षमता अनुसार गौ माता में जरूर से जरूर दान करें। नंबर 4 पे क्या लिखा है? तेरे कगसर आले रामधन ऐसी। तेरे कगसर आले रामधन ऐसी। लहर फिराणी होगी, सोया हिंदू जाग उठे, इसी कलम चलाणी होगी, कलम चलाणी होगी। देखे ओम गुरु की आज्ञा लेके। हे रा रा रा, हे रा रा रा, हे रा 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 रा। ओम गुरु की आज्ञा लेके। तू तो लिख इतिहास न्यारा रे। हर कुल जात झुलाणी आले, ले ले जन्म दोबारा रे, ले ले जन्म दोबारा रे। माता तन्नै याद करे कित हो गया पुत्र प्यारा रे। हर कुल जात झुलाणी आले, ले ले जन्म दोबारा रे, ले ले जन्म दोबारा। तू ले ले जन्म दोबारा रे, तू ले ले जन्म दोबारा रे, तू ले ले जन्म दोबारा रे, तू ले ले जन्म दोबारा रे। बोलिए तरण तारणी श्री गौ माता की जय हो। भाई जिन जिन दानी वीर अपने नेक कमाई में से दान किया, हंगा लाके ताड़ी बजाओ भाई। भगवान तुमने बनाए रखे, हे परमपिता परमात्मा। ए मेरे दादा पुरखा राम जी, तेरे चरणां में या ए विनती करके जाऊं सूं, जिन जिन ने भी दान करया सै, बस उनके घरां क्यां की कमी ना रहण दी। हे मेरे दादा, तू सब पर कृपा करे, अर आज गौ माता की जिन जिन ने मदद करी है, तू सदा उनके लिए हाजिर रहना। बोलिए दादा पुरखा राम भगत की, बोले सच्चे दरबार की। हाँ जी मास्टर जी। बिरढाना गांव से हैं शुभम सुथार भाई हैं, कोई इंजीनियर हैं, वो ऑनलाइन प्रोग्राम देख रहे हैं, उन्होंने 100 रुपये गौ माता के भेजे हैं भाई, फोन पे करे हैं। भगवान सुथार जी आपका भला करे। हमारी बहन जी हैं, भिवानी से लेक्चरर हैं। बेटा, लड़कियां पाँव नहीं छूते, आप तो ऐसे ही हाथ जोड़ के नमस्ते कर लो। हाँ, बोलो बेटा। माँ का लाडला वाला सुना दे, इब सुनाऊंगा। हमारी बहन जी हैं, लेक्चरर हैं भिवानी के अंदर कॉलेज में, रेखा जांगड़ा जी ऑनलाइन कार्यक्रम देख रही हैं, 100 रुपये गौ माता के भेजे हैं, बहन जी खातर भी ताड़ी बजा दो भाई। धन्यवाद बहन जी, धन्यवाद जी अंकल जी, thank you, आपने मुझे दिए, मैंने गऊ को दे दिए। हाँ जी। बालाजी टेंट हाउस बहल, बहल झूपा शिवानी, बालाजी टेंट हाउस संजय जी ऑनलाइन कार्यक्रम देख रहे हैं, 100 रुपये गौ माता के गूगल पे करें भाई, बजा द्या रो ताड़ी भाई। फोनां मां का रुपया आण लाग रह्या और अपन के चाहिए, गौ माता का भला होण लाग रह्या, गऊ का भला जगत का भला। हाँ जी मास्टर जी। म्हारे बड़े भाई साहब आदर व सम्मान के योग्य राजस्थान से, हनुमानगढ़ जिले से हैं भाई जगदीश मूंड जी, जिनका बहुत बड़ा कारोबार है जी, भिवाड़ी के अंदर ट्रांसपोर्ट है बहुत अच्छी, और बड़े ही धनी व्यक्ति हैं, बहुत माता के भगत हैं भाई जगदीश जी। जरूर सुनाऊंगा साहब जी। जगदीश मूंड जी, हाँ जी मास्टर जी बोल दूंगा। जगदीश मूंड जी हैं, गांव डुंगराना, जिला हनुमानगढ़, राजस्थान से ऑनलाइन कार्यक्रम देख रहे हैं। उन्होंने 500 रुपए तो भेजे हैं गौ माता के, 500 भेजे हैं रामधन गोस्वामी के, 200 म्हारे उस्तादां के। बाद जोरदार ताड़ी बजाओ भाई के नाम की। जगदीश जी, बहुत बहुत धन्यवाद। जय श्री गौ माता। ये जगदीश जी के। ले भाई, न्यू रुपया आएगा, मैं डटता हूँ 10 बजे लग बीच, तम बेशक चले जाओ। हाँ जी, रबड़ है, रबड़, रबड़ ले आइयो जी, पीसे घणे हो गए, रबड़ लगावांगे। हाँ जी माता जी। ए बेबे, पांच सात जणी और जाइयो, भीड़ घणी होगी, रोटी पुआ दे बेबे, थारा भला करेगा भगवान। जाइयो मेरी बाहणो, जाओ बेबे जाओ। ये भी न्यू कहेंगी, यार भाई भजन सुणन तो के है कि इतना तो जमा हाथ ला दिए, रोटियां तो बसदी तो आड़ै आई थी, आड़ै फेर ला दी। हाँ, न्यू है नी। जाओ बेबे, पांच चार मेरी बाहण चली जाओ कोई भी। भाई, जो बाहर दुकान वाले भाई हैं, उनसे मेरा निवेदन है, 10 एक रबड़ भेजियो जी, ये पैसे इकट्ठे करें, गड्डी बनानी है जी। रबड़ ले आइयो जी कोई दुकान वाला पे, 1-2 रुपये का रबड़ लाके दे दो एक बार। जाइयो बेबे, आए तम तो एक भी नहीं उठी है, एक मैं जाऊं रोटी पोण, फिर भजन कौन गाओगा? चल्या तो जांगा, पर वो रोटी इसी आवेंगे जणू भारत का नक्शा बरगी, हमने कुछ बनानी आवे। गलती कर दी, मेरी बहू गेल ल्याणी थी, वा रोटी पोवे, मैं भजन गाऊं, डबल सेवा हो जाती है ना। अगली बार करांगे ऐसा, पर बुलावांगे जब की बात के बरानू को तो रहण दो, बत्ते घणे मारा था, कौन बुलांदे। बोलिए दादा पुरखाराम भगत की। जय। आओ, एक भजन की घणी देर तक फरमाइश आण लाग रही है भाई, बहुत देर होगी, डिमांड आ रही है। वो भजन मैं सुनाऊंगा, लेकिन उससे पहले एक डिमांड और आ गई। गंगा जी तेरे खेत में गड़े ढोले चार, कन्हैया झूलते संग रुक्मण झूल रही। एक हरियाणा के सूर्य कवि दादा लक्ष्मी चंद जी के शिष्य पंडित मांगेराम जी गंगा मैया में बड़ी आस्था रखते थे। 7 साल पहले दादा मांगेराम ने न्यू बता दी थी, हे गंगा मैया, तेरे रेत में रल जांगा, आके दुनिया मन्ने टोहती फिरेगी। और ठीक 7 साल बाद दादा मांगेराम जी गंगा में स्नान करने के लिए गए हुए थे, न्यू कह सैं उड़े शरीर पूरा होया और फिर गंगा जी में उड़े अस्थियां प्रवाहित हुई। बोल गंगे मैया की। बहुत अनमोल रचना भाई, ये भजन गाना इतना आसान नहीं है, बड़े करड़े रंग हैं ये, बूढ़े गाया करदे सांग में। हम इतने बड़े भजनी तो कोनी, लेकिन जिसा भी टूटा फूटा गाना आता, कोशिश करेंगे वही तर्ज, वही स्केल, वही भजन दादा मांगेराम जी का आप लोगों के बीच में होगा। गंगा मैया का प्यारा सा भजन है, एक एक बोल सुनियो। उसके बाद में घणी देर की फरमाइश आ रही है, मन्ने छोड़ के डगर गया लाडले, मेरी गेल्यां धोखा कर गया लाडले, वो भजन सुनाऊंगा। उससे पहले एक गंगा मैया की भेंट होगी, उसके बाद छोड़ के डगर गया लाडले होगा। मास्टर जी आओ। गंगा जी, अरे देखियो जी बेंजो। पांचवा है। झूठ ना बोलियो, साची साची बताइयो जी, लाग रहा है थारा? मेरा तो घणा लाग रहा है। इतने बढ़िया भगत किते किते फेटे हैं, देख ले कितनी श्रद्धा तै, प्रेम तै, नी इतनी भीड़ हो पीछे काबू नहीं आवे। तुम बैठ के आराम तै सुणन लाग रहे हो, कितना अच्छा लगता है। एक बार अपने आप के लिए भी ताड़ी बजा लो। अनुशासन बहुत अच्छा है ना, तो इतनी पब्लिक होए पीछे गाणियां ने गाण कोन दे, कुड़ते पाड़ के ना कोई रपिये बगावेगा के ना कोई दारू वाला बकवास करा, मतलब ही नहीं। कितना अच्छा माहौल है। सब ने ऐसी संगत देवे परमात्मा रे गाणियां ने। गंगा जी का भजन है, क्या लिखा है? आओ जी। ए री गंगा जी, तेरे खेत में माई गढ़े सैं हिंडोले चार, कन्हैया झूलते संग रुकमण झूल रही। एकाग्र मन करें, गंगा मैया का ध्यान करें, सबने आखिरी में उड़े जाणा है भाई। जौण से 50-50 लाख की गाड़ी में चल रहे हैं ना, वह भी भाई साहब न्यू ले लो, 5 रुपया का कोथळे में घल के उड़े जाएंगे, सबने जाणा उड़े सै। ए री गंगा जी, तेरे खेत में माई गढ़े सैं हिंडोले चार, कन्हैया झूलते संग रुकमण झूल रही। गंगा जी, तेरे खेत में माई गढ़े सैं हिंडोले चार, कन्हैया झूलते संग रुकमण झूल रही। भाई, एक मिनट मास्टर जी, रबड़ मंगवाए थे, रबड़ नहीं आए। अगर रबड़ नहीं है तो एक पॉलीथीन दे दो, खाली कोई ले रहा हो, पैसे डालने गौ माता के। नंबर 1 पर क्या लिखा है? आहा। देखे ब्रह्मा जी के कर मंडल के, ओ ब्रह्मा जी के कर मंडल पे, विष्णु जी का लाग्या पैर, पवन पवित्र अमृत बन के पर्वत पे गई थी ठहर। भागीरथ नै तप कर राख्या, खोद के ना ल्याया नहर। भागीरथ नै तप कर राख्या, खोद के ना ल्याया नहर। ए री 60,000 सगळ के री बेटे, मुक्ति पद का पागे धाम। अयोध्या के गोरे जाके गंगा जी धराया नाम। ब्रह्मा विष्णु शिव जी तीनों पूजा करते सुबह शाम। ये ब्रह्मा विष्णु शिव जी तीनों पूजा करते सुबह शाम। ए री सब दुनिया तेरे हित में किसी हो रही जय जयकार, कन्हैया झूलते संगे रुक्मण झूल रही। गंगा जी तेरे खेत माई, गढ़े सैं हिंडोले चार, कन्हैया झूलते चाहे किसे नै मजा आया हो चाहे ना आया, आपां नै कोई ठेका नहीं। आपां नै तो मजा आ गया भाई। क्यां तै आ गया? या पर्ची देख के आ गया। न्यू सोचूं था, मैं 10-10 के आए हैं, के बरकत होंदी होगी। घणे तो घणे 500 आ गए होंगे, 700 आ गए, 1500 आ गए होंगे, पर मन्नै न्यू नहीं बेरा था, इतनी बड़ी आप लोगों की नीत है। ये देख, बुगटा भरा रुपया दिखे है, बेरा कितने रुपये आए हैं? गौ सेवा में जो आपने दान राशि दी है, 21,593 रुपये। जोरदार। ये बात, जय हो। ये और भी आगे, ये देखो, आज मास्टर जी, अंजू बहन जी है, कोई हांसी से ही बैठी हैं, उन्होंने भी 100 रुपये भेजे हैं, गूगल पे, फोन पे आए होंगे। भाई, सबका धन्यवाद। आपने जो ये रुपया दान करे है ना, आज एक बात लिख लेना मेरी, ये जो 21,693 रुपये आए हैं, ये पैसा, लो ये पर्ची, ये सारा का सारा पैसा गौ सेवा में लगाया जाएगा। और कई लोग न्यू कह दे हैं, कमेटी आले पीसे खा गए, इसे भी भतेरे सैं माड़े, जो चमन्नी ताईं देते कोन्या। और न्यू कहते कमेटी आले खा गए, इसलिए मन्नै न्यू कही, आड़े गिणो, सबके स्यामी गिणो, कितने आए हैं इब्बे बता दो। और किसी ने भी पैसा दान करना हो, ये पैसा इन कमेटी आलां धोरै, थारे गाम के हैं, देख लो कौन है, मैं जानता नहीं हूँ। ये सारा का सारा पैसा इनके पास है। और कोई भी दान अगर करना चाहता है, ए ले 100 रुपये और आगे हैं, मेरो है, फिर मेरो है तो मैं अठे दे दूंगा। लो, हो गया बराबर। और कोई भी दान करना चाहे, या पन्नी भाई थूक ली है और भर दो इसने, दूसरी पन्नी और सै, म्हारे धोरै कोई घाटा नहीं है। बोल श्री गौ माता की। जे न्यू रुपये दान करे गए ना भाई, मतलब आत्मा इतनी पुलकित हो जाएगी। सनातन के लिए आप बहुत अच्छा कर रहे हो दादा, थारे अन्न धन के भंडार भरेगा। नंबर 2 पे क्या कह दिया? जो गौशाला वाले मेंबर हैं यहाँ पे, कोई भी है, जो भी है, उनको मंच पे बुलाया जा रहा। कमेटी वाले कह रहे हैं, रामधन जी आवाज मार दो, जो गौशाला से आए हैं वो यहाँ पे आ जाए भाई। जो भी गौशाला से आया है, आ करके, ये श्रीमान जी आए हैं। ले भाई अंकल जी, ये गौशाला में है। श्रीमान जी का नाम क्या है? हरी सिंह जी हमारे अंकल जी हैं, आपकी आंखों के सामने खड़े हैं। गौशाला के प्रधान हैं हमारे अंकल जी भाई, इस टाइम हाल मौजूद में। ये पैसा इनको सौंप दिया गया थारी नजरां के स्यामी। बजाओ ताड़ी, हंगा लागा। ल्यो अंकल जी, ये 50 और घाल ल्यो। क्या लिखा है? आहा। अरे अष्ट वसु पैदा किए ऋषियों के, उतारे श्राप शांतनु के, ब्याही आगी वसुओं का बनाया बाप। शील गंग छोड़ के ने स्वर्ग में गई थी आप। ये शील गंग छोड़ के ने स्वर्ग में गई थी आप। तीन चरण तेरे मुख में रह गए, एक चरण ने धर के आई। 900 मील इस पृथ्वी पे अमृत रूप बन के छाई। अथर यजुर ऋग साम चारों वेदों ने बड़ाई गाई। अथर यजुर ऋग साम चारों वेदों ने बड़ाई गाई। तेरी शिव जी चढ़े थे जनेत में किसी, बरसी मूसलधार कन्हैया झूलते संग रुक्मण झूल रही। तेरे खेत में माई बड़े सर डोल चार कन्हैया झूलते संग रुक्मण झूल रही। सुनियो जी, म्हारे ताऊ की चादर ले गए थे भाई पीसे इकट्ठे करण आले। चादर दे दो भाई म्हारे ताऊ की। रोण बरगा मुंह हो रहा मेरे यार, ना करो। चादर दे दे भाई, ताऊ की जो भी लक हो रहा है। नंबर 3 पे क्या लिखा है? तेरी गऊ मुखी बदरी नारायण, लक्ष्मण झूला छुट्टी लहर, हरिद्वार ऋषिकेश, कनखल में अमृत की बहर, गढ़ मुक्तेश्वर इलाहाबाद और गया जी पवित्र शहर। गढ़ मुक्तेश्वर इलाहाबाद और गया जी पवित्र शहर। कलकत्ते तै सीधी होली हावड़ा दिखाई शान, समंदर में जाके री मिलगी सागर का बढ़ाया मान। सूर्य जी नै अमृत पी के अम्बोजल का करया बखान। सूर्य जी नै अमृत पी के अम्बोजल का करया बखान। तेरी एक दिन गई थी सनेत, मैं संग अर्जुन कृष्ण मुरारी कन्हैया झूलते संग रुक्मण झूल रही। हाँ, गंगा जी तेरे खेत में माई गढ़ शहडोल चार कन्हैया झूल तेरी रुक्मण झूल रही। और एक भजन में एक कली में चार पीढ़ी गिणा दी। न्यू कह सै मवासी नाथ जी के चेले थे मान सिंह जी, और मान सिंह जी के चेले थे दादा लक्ष्मी चंद जी, और दादा लक्ष्मी चंद जी के चेले हुए दादा मांगे राम जी। Our new कह सै दादा तीन कली बणा गया था, चौथी नहीं थी। 7 साल पहले गंगा मैया से ये कहा था, माँ, मैं तेरे में बड़ी आस्था रखता हूँ, और जब मेरा मरण हो तो तेरे कंठारे होणा चाहिए। Our new कह या साची हुई थी। गंगा जी के कंठारे पर दादा मांगेराम के प्राण पूरे हुए थे। सज्जनों, चौथी कली उनके चेले ने लिखी है। क्या लिखा है उसमें? मवासी नाथ तेरे बीच आण के मिले थे आप, श्री मान सिंह भी तेरे बीच जाण के मिले थे आप, श्री लक्ष्मी चंद भी तेरे बीच पिछाण के मिले थे आप। ओ लक्ष्मी चंद भी तेरे बीच पिछाण के मिले थे आप। भक्ति की वो राही तो क्या तेरे बीच नहाणे आळा, पाणची में वास करता मामूली सा गाणे आळा। एक दिन मांगे राम गंगे तेरे बीच आणे आळा। एक दिन मांगे राम गंगे तेरे बीच आणे आळा। एक दिन मांगे राम गंगे तेरे बीच आणे आळा। तेरी रुळ जागा तेरे रेत में कित टोवेगा संसार कन्हैया झूलते संग रुक्मण झूल रही। गंगा जी तेरे खेत शंकर भोलेनाथ की, जय हो। दादा पुरखा राम भगत की, जय हो। जीण भवानी माता की, जय हो। बोलिए भूथन कला धाम की। अच्छा लगे तो ताड़ी बजा दो जी। बोलो दादा पुरखा राम भगत की। धन्य है रामनंद जी गोस्वामी और धन्य है इनके गुरु ओम प्रकाश जी और माता सरस्वती जी का इनके कंठ के ऊपर हरदम वास रहता है। इनके भाई हम सभी यूट्यूब चैनल पर प्रोग्राम देखते और सुनते हैं। आज इनको साक्षात में देखे है, बहुत प्रभु की कृपा है। ये माता सरस्वती और इनके गुरुओं की तो कृपा है ही, और दादा पुरखा भगत जी का इनके ऊपर बहुत बहुत आशीर्वाद है। ये दिन दूणी रात चौगणी कला करे, दिन दूणी रात चौगणी इनकी कला सवाई हो और ज्यादा बढ़िया कवि बणे और गायक कलाकार बणे और पूरे हिंदुस्तान के अंदर इनका पहले नंबर के ऊपर नाम हो। जय दादा पुरखा भगत जी की। मेरी भाण बेटी काफी तो बैठी है और कुछ उठ के चली गई। ये बात जो माता जी के ऊपर कही, भाई बेटी बन के जन्मे, बहू बन के आवे, दादी बन के लिकड़े। देखो ये बात सबके ऊपर लागू है, छोटी हूँ बड़ी ताई। करो मात पिता की सेवा, ये मिलते नहीं दोबारा रे। आंख्यां से ओझल होने के बाद में कुछ नहीं है भैया, टोहते फिर जाओ। जब माँ की याद आती है और ये जब माँ का भजन सुनाते हैं तो मैं अकेला भजन सुनते सुनते भी भावुक हो जाता हूँ। माँ जिस दिन बनी कोई नहीं बण्या। और दूसरी गौ माता, देखो ये धन्य है, हरेक कवि, हरेक कलाकार आता है गौ माता के लिए। इन्होंने थोड़ा सा कहा और गौ माता के चारे और उनके दाने के इंतजाम के लिए 21,000 रुपए सभी सज्जन पुरुषों ने, माता भाण बेटियों ने दिए। बहुत बहुत धन्यवाद है, उनके 1000 गुणा हो गए फलेगा यो दान दिया होया। बोलो दादा पुरखा राम भगत की जय। और भाई भाणा की बात रामधन जी बताया करे, आज भी बताई है भाई, सात भाणा का भाई हूँ और सबने मानूं, भाणा ने देणा कमी कोनी। आ भाई की भाण रूस रही है ने, मना लियो रे, सदा कोन रहणो, ना सागे जाणो किमी, सीधा हाथ करके जाणो है, उस सागे नहीं जाणो। भाणा का अर भाइयां का झगड़ा हो रहा है, कोर्टा में केस चलण लाग रहा है, जमीन का झगड़ा हो रहा है, भाण भाई ने जमीन कोन दे, भाई कोर्ट में केस करे, भाण ने बड़न कोन दे। देखो भाई, जिस मेरी माँ भाण बेटी के भाई न है, ये दुख भरी बात है। ईब सुनावेंगे रामधन जी आगे, और ईब कीर्तन के बाद दुख भरी तो सुनियो, आंख्यां में पाणी आ जाएंगे। जिसकी सुणन की हिम्मत है भाई, भाण बेटी बैठ के सुनियो, नहीं सुण्या कोन जाएगा भाई। जिस भाण के भाई नहीं है और उसके भात की टेम आवे, ये पूछो उस भाण के ऊपर क्या बीते है। और भाई होते हुए और बिना भाइयां की भाण करते हैं कि मैं तेरे नहीं आऊंगा भाई, मैं तेरे नहीं बड़न दूंगा। अरे के ले जाएगी बात तेरे, तेरे हाथ को दियो ले जाएगी। पहले क्या होया करता, आज तो फोन चल गया, कोई भी 36 बिरादरी की भाण बेटी कोई होया करती और कोई भी 36 बिरादरी का गाम का जाया करता, वो 1 रुपया दिया करता भाई, और बड़ी चाह की, रोटी की, पाणी करया करती। कुण आ रहा है भाई? मेरा भाई आ रहा है, चाहे 36 बिरादरी की भाण बेटी हो, चाहे 36 बिरादरी का कोई भाई हो, मेरा भाई आ रहा है भाई, भाजी भाजी फिरया करती। देखो भाण की कितनी बड़ी बात है। मैं ज्यादा टाइम कोन ल्यूं, थाने रामधन जी और सुनावेगा। बहुत बहुत आशीर्वाद रामधन जी ने। बोलो दादा पुरखा राम भगत की जय हो। हाँ, एक बात रामधन जी कही भाई, बोले भाई आगे तो के बेरो बुलावेंगे, कोन बुलावे। ये दादे पुरखा भगत की समाधि है रामधन जी, और दादे पुरखा भगत जी का मंदिर नए गाम में बनने लाग रहा है। ये समाधि है और वहां मंदिर बना है। जब मूर्ति की स्थापना होगी तो आपको वहां निमंत्रण दिया जाएगा और बुलाया जाएगा, और आप सहर्ष में निमंत्रण स्वीकार करके आइयो। बोलो दादा पुरखा राम भगत की जय हो। बहुत बहुत धन्यवाद आदरणीय अंकल जी, इतना प्रोत्साहन आपने दिया, हौसला बढ़ाया, बड़ा अच्छा लगा भाई। पहली बार आपकी नगरी में आए, बहुत अच्छा लगा मेरे को तो। और 100 रुपया गौ माता के नाम ऑनलाइन गूगल पे भाई, बड़े भाई साहब है मेरे आदरणीय रमेश वर्मा जी आदमपुर से, वो फोन पर कार्यक्रम देख रहे हैं, गौ माता के लिए 100 रुपये भेजे, वो भाई खातर भी बजाओ ताड़ी। रमेश जी धन्यवाद, परमात्मा आपको बनाए रखे। जिसका औरां का भी मन करे, यो झोला है भाई, अंकल जी बैठे हैं, या आप गौ माता के लिए दान कर सकते हैं। जय हो। अच्छा, बिना इनाम के। बहुत बहुत धन्यवाद अंकल जी, परमात्मा आपने बना रखे। ये भी गौ सेवा में डाल दो, आज तो पाटण दे डूंडा। आओ, एक भजन की कुछ ज्यादा ही फरमाइश का, ज्यादा ही डिमांड आ रही है। रामधन भाई, वो भजन जरूर गाइयो, मने छोड़ के डिगर गया लाडले, मेरी गेल्यां धोखा कर गया लाडले। ये भजन क्या है, पहले तो मैं आपको ये बता दूं। एक ऐसा भजन है जो करुण रस में डूबा हुआ भजन है। लेकिन उसे शुरू करने से पहले मैं एक निवेदन, एक प्रार्थना जरूर करना चाहूंगा। बहुत सारे लोगों के मन में एक बहम है, रामधन गोस्वामी आओगा, उस पर यू भजन सुनांगे, फिर वो रोवेगा, हम भी उसकी गेल रोवांगे। मैं एक प्रार्थना करना चाहता हूँ, किसे नै शौक कोनी भाई रोण का, किसे नै शौक नहीं है रोणे का। दो ही कारण होते रोणे के, या तो आदमी हद से ज्यादा खुश हो जाए तब रोता है, या फिर हद से ज्यादा उसको दर्द होता है, दुख होता है तब रोता है। अगर आपको कोई रोता इंसान नजर आए तो उसकी हंसी मत उड़ाओ कभी भी। मुंह का अर थप्पड़ का घणा बिचा नहीं भाई। मेरा यो भजन सुन के कई जणे नीचे कमेंट करया करैं, देख के ड्रामा कर रहा, के नौटंकी खिंडा रहा, के नाटक कर रहा। मखा भले आदमी, मैं तो नौटंकी करूं, मैं तो ड्रामा करूं, पर मैं भगवान से दुआ करता हूं तेरे साथ कल को ऐसी कोई घटना ना घटे जिससे ये ड्रामा तन्नै भी करना पड़े। किसी के दुख का मजाक ना उड़ाएं, किसी के आंसुओं की हंसी ना उड़ाएं। आज अगर आपका पड़ोसी दुखी है तो वो दिन दूर नहीं कि जब आप भी दुखी हो सकते हो। इसलिए मेरा निवेदन है, इस मनसा से ये भजन ना सुनें कि मैं रोऊंगा। मैं पत्थर दिल के करके गाता हूं भाई, मन्नै शौक कोनी अपनी हांसी करवाण का, लेकिन कुछ बातें ऐसी होती हैं जो दिल में सोई हुई होती हैं, लेकिन कई बार वो दर्द जाग उठता है, वो रुकता नहीं, आंखों के जरिए आंसू बन के बाहर निकल जाता है। तो मेरे भाइयों बहनों, मैं एक ही प्रार्थना करना चाहता हूं, जिंदगी में कोई भी दुखी आदमी दिखे, उसके लिए कुछ कर सको, उसकी मदद कर सको, उसकी धीर बंधा सको तो कर दियो, अन्यथा खिल्ली मत उड़ाइयो किसी की, क्योंकि समय बहुत बलवान है। मेरा एक भजन सुनना कभी आपको समय मिले, न्यू बोला, किसे का मत करियो अपमान, बखत की हवा निराली है। ये समय बहुत खतरनाक चीज है भाई, कदे आज हांसी उड़ाओ तड़कै थारी हो जा। मेरे भाइयों बहनों, उसके घर देर है, अंधेर नहीं। तो आइए, वो रचना मैं आपको बीच में रख रहा हूं। कोशिश करूंगा मैं पत्थर दिल करके गाऊं, ऐसा ना हो, खुशी में प्रोग्राम होता, लेकिन कई बार क्या करें, मैं खुद भी कंट्रोल नहीं कर पाता, वो बातें याद आ जाती हैं जो अतीत में सोई पड़ी हैं। कई बार छाती चढ़ जाती हैं, वो बातें, नहीं रुका जाता भाई। ध्यान से सुनना है, मेरा निवेदन है, दांदरे नहीं पाड़ने। बिल्कुल आस्था बनाओ, सब अपने माँ के गर्भ से निकले हैं, ऊपर तै कोई नहीं पड़ रहा भाई, सारे माँ नै जामे हैं। ये अलग बात है कि आप कोई माँ की इज्जत करे सै, कोई माँ की इज्जत करता कोन्या, कोई माँ कै ठोकर मारे, सारे ढाल की दुनिया है। ये जोणसे दांदरे पाड़े हैं ना, ये वह दुष्ट लोग हैं जोणसे अपनी माँ की कदर नहीं जानते। उन्हीं के मुंह पे हंसी है। जो माँ से प्रेम करते हो तो माँ को खोने से डरते हैं। जय हो, जय हो, जय हो, जय श्री गौ माता। Thank you, बहुत बहुत धन्यवाद। लो भाई, ये प्रसाद है। ले भाई ध्यान दो, एक छोटी सी कहानी है, ये असली है, ओरिजिनल है, हरियाणा की है, कहीं बाहर की नहीं है। और बोल दिए थे भाई, बातचीत ना करो, फिर आनंद नहीं आओगा। यो भजन तो बड़ा टिकाई तै सुणन का भजन है, ध्यान दे के सुणना है। ओरिजिनल घटना बिल्कुल कहीं से आई थी मेरे पास व्हाट्सएप पे।